घर में आइस, बड़े भैया ल पाँव परिस, माता जी ल पाँव परिस, बइठ गे भीमा। घर भर के सकला गे, छोकरी देख के आथे, भीड़ लग जाथे। कइसे होइस, का होइस दई, फलाना जगह गे रहिन देखे। अर्जुन कथे, गे तिहां का होइस? ए भीम भैया, रिश्ता तय हो गे, सब हो गे। अर्जुन कथे, ते तो एको रुपया नइ धरे रहे, कइसे करे फलदान मा? उधारी मांगे हस का, बरात आबो ते दिन देबो कहिके। भीमसेन कथे, तोला पता नहीं अर्जुन, वो गांव के मन इतना मस्त हे, कहींच नहीं लागे कथे भैया। झचका देबे त काला लागही कहिके। चुटकी भर सिंदूर धर के जाना हे, कुछ नहीं लागे। अब ये दे तारीख, मड़वा तैयारी कर, बोलो शंकर भगवान। चारों दिशा नेवता बगरिस। कहां से चालू होइस कारड बंटाय के? पहला निमंत्रण द्वारिका। इंद्रप्रस्थ नगरी मड़वा गड़िस, छोकरी गांव दू ठन मड़वा, एक ठन तेल हरदी चढ़ाय बर अलग, अउ एक ठन तेल टिपोय बर अलग। ओकर जनम कुंडली में छोकरी के लिखाय हे, खौलते कड़ाही में भांवर, ओकर ददा तक जानत हे। त ओकर भांवर बर व्यवस्था का होय हे? बड़े जान मैदान में बड़े बड़े गोला लागी सुलगई, अउ बड़े जान कड़ा, कड़ा, करही नहीं, कड़ा, करही कार। एक पाव बटर, आधा किलो आलू, चुरी तहन चालू। करही, कड़ा, जोगी डबरी की दे। बोलो बजरंग बली की जय। बड़े जान कड़ा, टिप टिप ले तेल भरिन, अग्नि फूंक दिन। जे दिन तेल चालू हे, ते दिन अग्नि फूंका गे, बहुत तेल गरम हो जाथे। छोकरी गांव, छोकरा गांव, दूनों गांव बाजा लगे अउ दूनों के दूनों चुलमाटी जात हे, दूनों दांव। लान लीन माटी, चौकी बने। हाँ। बढ़ई छोले मंगरोहन मंडप में सजा दिए। ढेड़हा सरकार कोन बने हे? धर्मराज के ढेड़हा। पंडवा के बहिनी नहीं, त दुर्योधन के बहिनी। अउ दमांद ल लेवा के लाने रहा। जयद्रथ बना ढेड़हा भाई, जयद्रथ ढेड़हा भाई। अउ 100 भाई कौरव के एक बहिनी, दुसाला ढेड़ही। दुसाला ढेड़ही बने, अउ जयद्रथ ढेड़हा, त नानमुन नी रिहिस जयद्रथ, बड़ जान रहू पछा। ढेड़हा सरकार धोती पिछोरी पहिनइस, नरिहर धरइस, कटार, तेलमौरी बांध के मड़वा म निकाल के धर्मराज ल बइठार दिस। कुंती माता अचरा दे, ओ बेटा, ओला जे दिन ले शादी चालू होइस, ते दिन ले संसो चालू होगे। का बात? करही तोला होही बेटा। ओला भारी दुख हे, का होही का? रोत हे वो। अर्जुन कथे, "का रोथस?" "नी रोंव रे, आँखी म काय खुसर गे रिहिस का।" बोलो बजरंग बली की। अउ तेल चढ़ा दे दूनों डहर। एक तेल चढ़ी। सात तेल चढ़ाइन, सात तेल उतारिन। अउ उहाँ ले तेल होइस तहन मैन नाचथे नहीं, मैन नाचा। पहिली मैन नाचा नहीं कहय, मंगल गान कहय, रात्रि जागरण करे अउ अच्छा अच्छा धर्ममय कार्यक्रम करे, मंगल जागरण। अब नहीं होय, अब मैन, काबर व्यवस्था हे तब मैन, अउ नहीं हे त कल जब भैया कुछ नहीं हे। वो नाचे ल जात रथे, तेला लहुटा के ले आथे गा। हाँ, कुछ नहीं भैया। अरे, उन्हें थोड़ा बहुत रखना चाहिए। कैसे नाचबे यार, इसने जुच्छा जुच्छा कहा। हाँ? त वो खुशी थोड़ी नाचथे आज के मन। नशा म नाचत रथे। अउ भजन वजन नहीं चले। हाँ? पहिली भजन चले, राम धरे धनुष, लखन धरे बाण, सीता माई। होना चाहिए मन। अब आजकल कहाँ के राम भजन के गई, कहाँ कृष्ण भगवान के गई। त एक जगह मैन नाचा चलत रहा, कस के नाचत रहा, त जे नचइया हे तेकर मन नहीं माड़े। जे मैं नाच नाच के टकराए, तेकर मन नी माढ़े। लइकोरिन हो गे रहा, लइका रहा छोटे, त लइका ला पाय पाय मड़वा में देखत रहा, मड़वा चलत रहा, ओकर संगवारी मन नाचत रहा, अइसे कनिहा धर धर, दिगा दिग, दिगा दिग, दिगा दिग। ओकर मने नी माढ़िस, अपन घर वाला कथे, "हे वो।" त वो बजनिया मन कर खड़े रहा, ओकर घर वाला, मैन के दी, लइका ल दिस, अपन घर वाला ल धरा दी। त ते कहाँ जात? मैं नाचहूँ। ओकर घर वाला लइका ल पाहे बजनिया मन कर खड़े। वो गिस, अपन संगवारी मन के कनिहा ल धरिस, "हाय बजनिया की, हाय बजनिया।" बजनिया मन रोक दी, चालू हे कर। हाँ, करे मुखारी फेंकेला दिल में। इसने तो याद का। करे मुखारी फेंकेला दिल में। लइका पाहे ते करेड़ी क्रिस तरवा में चढ़ गयो का छोकरा। लइका ल पाय पाय आई। अउ मुखारी करहूं कहत रही तेला। कान पाय पाय। माड़वा बाप, सियान मन गुस्सा गे। भले तोर सुवारी हे, भरे मड़वा में ते कइसे मारे? का सोच के मारे? कइसे मारे? भरे मड़वा में। सब सकला गे। लइका ल पाय वो छोकरा कथे, एल पूछ। अतका दिन होगे, एक लइका के महतारी होगे, न मोर फुल पेंट ल कांचे, न मोर कुर्ता ल कांचे, अउ ते अउ साफी ल तक नी कांचे। अउ बीच मड़वा में कोन जनी का होगे, ओकर धोती ल मांगत हे, नील रचो। बरसात कर। डोकरा मन कथे, सही हे नोनी, नीत कांचो बबा, बने करिस परित देखा। जय। अबड़ नचइया, अबड़ गवइया, लेकिन ज्यादा नाच झगरा कारण बनथे। त कतको झन तो रात बिता देथे निवास से, जंगल दहान, हमर जंगल दहान। हाँ, वो तो चुरुक, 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 चुरुक झड़त रहथे। रात भर, फेर उतरे धरी, फेर जाही। वो तो हड़िया, हड़िया रखे रहथे गा। हाँ। अउ सीधा फेर आथे, फेर नाचत, फेर गात। माखुर छिट्टी हे भैया। आज गाना करी, तब तो एक समय ऐसे आइस, धर्मराज के शादी हे। भीम ला पवा दी, दूल्हा भीम ला पवा दी। भीमसन कथे, मैं नाचे वाला नो हों भैया, पीटे वाला हों, ऑर्केस्ट्रा वाला नहीं हों। बजनिया मन कर खड़े होय भीमसन। ढेड़हा मन किहिस, बड़े भाई बिहाव हे, पाया, एक घांव ठमकना पड़ही तोला। भीम पइस, धर्मराज ला बजनिया मन कर गिस, बजनिया मन देखे गा। भीमसन कथे, ऐसे पार बजा कि मोला नाचे ला आय। बजनिया मन के रोनहुंची होगे। मोहरिया ल कहय, का पार बजाबो मोहरिया? मोहरिया कथे, मिंझरा पार ठोंको। मिंझरा, जेमे जमही तेमे ठमक। रात भर नाचा कूदा होइस, स्नान ध्यान करवाइन, दुल्हन सिंगार चढ़िस। दुल्हन नवा खोरा के लानथे, सुंदर पर्रा नचाथे, समय के अनुकूल गड़बड़ बड़बड़ जही शादी। बोलो बजरंग बली की जय। अब 11 बज गे, अब 11 बजथे तहां 12 बजथे, 11 बजथे तहां 12 बजथे। बोलो बजरंग बली की जय। दुल्हन सिंगार करिस, धोती, शेरवानी, मोजा, जूता, कमर कटार, हृदय आभूषण, बाजू बंद, गल में लकलकाते हार, सिर में फेटा, तिलक सारिस अउ घम घम ले सेहरा। मउर सेहरा जेमे तोपाथे चेहरा, आज नी तोपाय चेहरा, सब जानत हे। मउर असली वो हरे, जेमे आंसू ओरमे रथे, जेला कर्रा गाथे। लेकिन आज फैशन के दौर हे, तेकर सेती मउर नी पहिने, टोपी पहिनना पसंद करथे लखन सिया। जय हो। हाँ। अब कहाँ का आंसू? मउर ह माथा म बंधाथे, माथा म बंधाथे नी। लेकिन वो जनरल स्टोर वाला में कनपट में रथे। अरे, उच्च ला लगाथा त वो बिल्ला ल हेर के ऐसे नी कर दे, नहीं, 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 गड़बड़ हो जाएगा, ऐसे रे। त वो मउर कते कर सौंपही, वो सौंपैया। मउर सौंपही कथे नी। दूल्हा सोपई कथे धुन मउर सोपई, मउर सोपई। अइसे जोत में अइसे करथे, अउ ओला मउर में लेगथो नहीं वो, लेगथो नहीं वो, लेगथो नहीं कहा वो, कहूँ नहीं कहा वो, नहीं। बोलो बजरंग बली की जय। मउर में अइसे सोपे जाथे जोत के। अब एकर नहीं हे मउर, यह कर हे, त कइसे कर हे? अइसे नहीं कर देते हैं, अइसे रहती त बने बनती। से हो जाता। मउर नी सोपई होथे, मउर नी सोपई होथे। मउर में जोत ला लेके थापना करथे दई मन। काबर? वो सेहरा ल बांधथे, जोत में बंधाथे शरीर ह। जा, रस्ता में कोई किसम के विघ्न बाधा मत आए कि मउर सोपे जाथे। बड़े जान महंगा हे वो। जोत में दूल्हा के शरीर ल बांधथे। कोन मन? माता मन। बोलो सियापति रामचंद्र की जय। आज ही जो मउर सोपा गे अउ चलत हे बराती के तैयारी। छड़ीदार निकल गे, सबके छड़ीदार रथे नहीं। बलैया जी, तेल चढ़ाए बर चलो, भात खाए बर चलो, तेल उतारे बर चलो, पार पर हर अबे ता। ऊंचो छड़ीदार चिल्लात हे, "चलो, चलो, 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 बरतिया मन जल्दी तैयारी करो।" सबके बर बिहाव, ये साल पानी नहीं गिरत हे, तेकर हे, नित बेंगवा बिहाव चालू हो जाथे। का करही, ओहू मन मिटका हे, दार चाउर ल कुटा के देखत हे। ढंग से पानी च नहीं गिरत। अच्छा पानी गिरथे नहीं, खेत खार भरे रथे, सुनबे ते। सनन सनन रहा। चल बरात, चल बरात, चल बरात, चल बरात। त डबरा वाला मन कहा, कोन कोन जाबो, कोन कोन जाबो, कोन कोन जाबो? त पथरा चिपक मन कहत रथे, ना, ना, ते में, ते में, ते में, ते में। त बिकट अकन हो जाथे, बिकट अकन होथे त ओकर परिया मन पूछथे, "का में जाबो, का में जाबो, का में जाबो?" त ओकर अध्यक्ष रथे ते कथे, "मैं किराया करे हों रे।" काला किराया? Tempo, tempo, tempo. त वो सगा मन कथे, "नी हमन टेम्पो में।" त वो डहनी वाला कथे, "अरे नी हमहू तऊ करे हों बड़े जा, सब ला जाना हे।" त ते का किराया करे? मेटाडोर, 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 वो डहनी वाला का। चलो बराती कहते हैं, सब तैयारी। में बैठी धर्मराज, दूल्हा, दूल्हा ढेढ़ा, एक के संग बैठे, एक रथ में दूल्हा ढेढ़ा, सारथी रथ के। जइसे बिदाई होत हे, अर्जुन ल बलाइस, कोन हा? कुंती माता। अर्जुन, एती आ। दौड़त हे रथ ले उतर के अर्जुन, काय दाई? मोला एक बचन दे बेटा। का बचन माँ? भांवर के बेर तोर धर्मराज भैया संग ला झन छोड़बे बेटा। ओ गदा वाला पेलिया हे बेटा, ओइरहू के हे, ओइरहीच रे। तोला एक ठन में बचन हरात हों अर्जुन। का बचन? तेल के जब तक परीक्षा नहीं लेबे, धर्मराज ला उतरन मत देबे बेटा। तेल के परीक्षा लेबे, तब धर्मराज ला उतरन देबे। जो आज्ञा माता। चल पड़िस बरात। रथ हाथी घोड़ा ले भीमसेन खंदे हे भांवर ला पूरा करे बर। उहां नेवता ले जादा बिन नेवता का खाय नी दी, नी दी, दाई करही मोरही कथे देखो। डबकत करही भांवर कोनो देखे, नी देखे हे। ओकरे सेती उमड़ पड़े हे भीड़। सबले पहिली ओ मड़वा म जाय, कते वाला म? उहां तीने झन हे। कोन कोन? आगी, करही अउ तेल। तीनों झन अपन बूता करत। बोलो शंकर भगवान की जय। खौलत हे तेल। आज बराती आने वाला है, डब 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 डब। आग उगलत। जे आय ते मन देखे, ये दाई, मरेच बर बिहाव होथे, मैं होतेंव भाग जतेंव का। ओकर नसीबे में लिखा हे, विधाता तय करे। बरतिया निकल गे धर्मराज के, सज गए रथ घोड़े हाथी। अब हल्ला करथे फटाका में, बरतिया कइसे हल्ला करथे, गांव जाथे, फटाका ल फोड़थे, फटाका फोरे काम जेला नेमे रहय, तेला भीम चेताय रहय, एको ठन सोरसोरइस ते तोर तरवा ल फोरहूं। ओ जे दिन ले तेल चढ़त बिटारा डर के मारे फटाका सेंकई होत रहय। का सेंका रहय? ओ तो तिली लगे, दना। हल्ला होगे गांव म, आगे, आगे बरतिया। राजा परघाय ल गिस पूरन सिंह। त इंकरो गांव म हांका परा हे का? जतका गांव के आदमी हे, दाई दीदी भाई बहिनी सब ला सूचना, बरतिया मन से धुरिया धुरिया म रहू। काबर? एक झन आय रहिस ते तो गति करके गे। इधर एको झन, उसने कतका झन हे, का जाने गा। दुकान वाला मन ला राजा कहि दे, देखो बराती कुछ भी लेते हैं, पैसा नहीं लेना है, बाद में बिल मेरे को देना है। सब ला, कोई नहीं उलझे। परघाय बर गिस, समधी भेंट होइस, त समधी भेंट कोन होइस? पंडवा के ददा नइ हे, त बिदुर, बिदुर ह कका ए, पगड़ी बांधिस, कृष्ण भगवान तक बरात आहे। तुलुलुलु। सब खेल तो ओकर हे, बोलो बांके बिहारी लाल की जय हो। समधी भेंट होइस, बजात, गावत, नाचत, बरतिया जात हे। आज महाराज की शादी। अरन बरन के नचइया पाबे। मैं बताएंव ना, घर वाला हा, घर वाला नी बिगाड़े, बरतिया खुद बिगड़ जाथे। एक झन नवा कपड़ा पहिने एकदम दबा के, एक झन अइसे साफिल धरिस, तहन एक झन अइसे घोंडत। डबकत भोमरा म उसने घोलन देथे भाई। अरे नाचना तइसे बने नाच ना, मनखे बने हे त नी सुहात हे, सांप बनूंगा का? अउ कस के घोंडत घोंडत उंडत हे, फत फत ले गोबर हे तेमे उलंड। ओकर बरतिया टेस घुसाड़ देता। ओ काय करही? परघा कइस, एक झन कथे, "तोर पीठ में फत फत ले गोबर।" तरिया जहन जा कुर्ता ल कांच के सुखो हे, सुखात ले बइठे। परघा के लानिन, बरतिया ल जेवनात डेरा दिन, उहां नाश्ता पानी। नाश्ता पानी चलत हे, अउ नाश्ता पानी होइस, ते बरतिया ल डेरा म नी पास। नाश्ता पानी होइस, तहां डेरा म नी पास। डेरा म कोन रही? डोकरा। डोकरा ढाकरा मन, दूल्हा अउ ढेड़हा, तहां कोई नी पा, बरतिया मन बगर जथे गांव घूमे ला। आधा झन तरिया पार, आधा झन तरिया पार, आधा झन बोरिंग ले परेशान करत रथे। स्कूल करके बोरिंग कर चल दे हो, चल। का पता मन ला बोरिंग चले कि नहीं कि। तीन चार झन मंजन लगा डरे हे, बोरिंग में पानी नहीं। का करही? पोंछ पुछा। बोलो बजरंग बली की जय हो। दू तीन झन ठेला में टेस मार। घर में वो गोला बीड़ी नहीं पिए, घर में गोला बीड़ी नहीं पिए, लेकिन वहां फ्लैग मांगे। फ्लैग है ऊंचा वाला, मीन्स नहीं, फ्लैग का। दे दी सिगरेट, अइसे पीबे त हो पियही नहीं। अइसे करथे। अउ अइसे बिन सुलगाए चपकही तेकर बाद खुल्ला माचिस देना तो खुल्ला माचिस का। त वो ठेला वाला देथे, त गांव मन देखत हे, दिया हे। त टेस मारे, इतना जोर से मारही वो साला माचिस, आधा चिरा कोती फेंकही, तब अइसे सुलगही। अब बबा पुरखा नी पिये ल जाने, दुनिया देखाय बर जोर से तीर देथे। कुहरा गने जादा तीरा गे, उ पुका जथे। हाँ, ना। जादा टेस मत मार, जतकी सकथस ततकी कर, बोलो बजरंग बली की। दू चार झन मन के एक ठन वादा, बरतिया मन ला गौर करके देखू, दू तीन झन अइसे बरतिया आय रथे, उच्च गली में जही, उच्च गली में, उच्च गली में, उच्च गली में। गाना वाना वो बाप पुरखा नी गाय, लेकिन उनके गाना गात रथे, हाँ? तन डोले मेरा मन डोले, हाथ की झड़का ले। बोलो, बोलो। बेरा होगे। आके लगिन के बेरा, लखन सिया रामचंद्र की जय हो। लगिन के बेरा होगे, महाराज के पता नहीं। वो फलदान में आय। वो तारा कुछ ही देख रेंग दे। ये बिहाव बड़ा खतरनाक हे। कते कर बइठा रहिन, कते। लगिन के बेरा होइस, राजा कथे छोकरी के ददा, महाराज नइ आय, जा चपरासी, चपरासी गिस, जाके देखिस महाराज घर तारा देवा। अइस अउ राजा ल कथे, महाराज घर तारा लगे। बड़ा विचित्र। करारी समय हे, दूसरा गांव पंडित बर जात हे, लगिन चुक जाही, कइसे करों? रानी कथे, एक काम कर, बरतिया में एको झन महाराज आए होही, तेला पढ़वाबे, जा, जा तो। तब तो अइस राजा, बरतिया में के एक झन ल बलइस, हे बाबू, आ तो। त उठत रहा, ओला भीम देख डारिस, हे, कइसे उठत हे? बइठ, बइठ, बइठ। ते बइठ, मैं जात। चलिस। त ए दारी गांव के मन खुश रहय। ओ निया हे भैया, कहय। ओ दारी वाला, ओ निया हे, बनी बनी भैया, भारी हद रहय। भीम के बगल में गोठियाय, भीम का करे, सियान मन सना हे, कुछ नहीं निकल। छोकरी के ददा अइस अउ एक झन ल बलइस त भीम निकलिस। का बात हे महाराज? राजा तक नहीं चिन्हत हे भीम हे। का बात हे महाराज? ओ दारी आय रहिस तेला कुछु नहीं लगे, भले कहि देने होगा, सिंदूर भर धर के आबे केहे रहेंव, ओ दारी आय रहिस तेला। भीमसन कथे, त बता ना, मैं तो ओ दारी आय रहेंव, तोला नहीं कहूंगा, ओ दारी आय रहिस। रूप में आय रहेगा। छोकरी के ददा कहय, ओ दारी आय रहिस तेला कुछ नहीं लागे केहे रहेंव, चुटकी भर सिंदूर धर के आबे कहिके। लेकिन भीमसन कथे, त बता ना का लागी, मैं तो। राजा कथे, मैं भीम के बात करत। भीमसन कथे, मैं ही महाबली भीमसेन हूँ। राजन, बोलो क्या चाहिए? आप मन सकला गे। का बात होगे राजा? भीम ला देखे हो नहीं रे? बस्ती के मन कथे, हाँ देखे हन। ये भीम हो कथे, ही हा। त गाँव के मन खिल्ली मार दिन का। ते कोई भीम होबे? बात करत हस ते। हमन नहीं देखे का भीम ला? भीम कहाँ, ते कहाँ? भीम के अड़िक रिश्ता रोम चढ़ गे। डेरा दौड़िस अर्जुन। काकरो सन जम गे खारी। का होगे गा? बता तो ए मन ल मैं कोन हों रे? कोन हों तेला बता। अर्जुन कथे, ते नहीं बता। नहीं पतियाय भैया। त का नहीं पतियाय? ओ दारी आय रहे त कइसे आय? तब अर्जुन ल बताइस, ओ दारी माया रूप में आय रहे। त काला चिन्ही? अर्जुन जग जाहिर कर दिस, सुनो राजा, यही मेरे भीम भैया है। ये माया मंत्र के धनी है, जब चाहते हैं तो बढ़ जाते हैं, फिर छोटे। ई भीम हे। त जतका गोठियाय रहय ते मन घुचिन, अदरहा अदरहा कहे रहय ते मन। सबले पहिली चार झन हा भंडारा डहन दौड़िन। चाउर ले जादा फिजोय रहू जी। आहे भैया, फेर चाउर अउ झन खन। परमात्मा की लीला देखो। रसोइया मन चालू करिन। बोरी बोरी चाउर फिजोत, भीम ला आय के। तब भीम ला राजा किहिस, पंडित नहीं हे, साकोचार कोन पढ़ही? बस उही समस्या हे, पंडित नहीं हे, साकोचार कोन पढ़ही? भीमसन कथे, बस मैं जाता हूँ, लेके आता हूँ। अर्जुन कथे, इकर गाँव रहन ये ज्यादा जानी, दूर नहीं जानी, जाता हूँ आता हूँ कथा। तब तो छोकरी के ददा कथे, समय बहुत कम हे, दूसरा गांव जाबे त लगिन चुक जाही, अब कइसे करबे भीमसन? भीमसन कथे, बस ते तैयारी कर, मैं इनते आना। गांव बाहिर निकलिस, दू घंटा बइठ गे। कोन भीम? धर्मराज के लगिन पढ़े बर कोन ल बलाइस? व्यास देव को तुरत जी भीमसन। साथे साथ बरात आहे शकुनी दुर्योधन। का बात? जग जाहिर हो गे, डबकत कर रहिन दूल्हा दुल्हिन ला, कोई नहीं। दुर्योधन कहे, मामा, आज तो एक झन खतम, चार झन बांची। बोल, देखे ला आय वो मन बरात। व्यास जी ला आह्वान करिन, वेद व्यास आइस, वेद व्यास। अब वेद व्यास परगट होइस त भीम पांव परिस। काबर सुरता करे रे भीमसन? बड़े भैया के बरात आय हन बबा, साकोचार पढ़इया नइ हे, चल लगिन चुकइया हे। कोन कोन आय हो बरात? सब आहे। भगवान कन्हैया आहे, भीष्म पितामह आहे, द्रोणाचार्य, कृपाचार्य, बड़े बड़े योद्धा। तब तो व्यास जी आइस। अब व्यास जी आइस, सब झन हाथ जोड़ के नतमस्तक हो। कृष्ण भगवान ला वो जोहार करिस, भगवान ओला जोहार करिस। पूजा पाठ के सामान ल कतेक निकालना। अब घर वाला मन पूछत हे, दू ठन मड़वा हे, पूजा पाठ के सामान ल कतेक निकाला, ते कतेक पूजा करवाबे महाराज? व्यास जी कथे, जिहां तेल चढ़ाय तिहां सब पूजा होही, अउ पूजा पाठ होही, कन्यादान होही, बाद में लेगबो अउ करही। ओए वो सुने ते मन कहा, जे आथे ते ओही बुझ कथे दई। सचमुच में सैमो सैमो भीड़, पंडाल भरे हे। गौरी गणेश कलश के स्थापना करिस, दूल्हा दुल्हिन ल बैठारिस, धर्मराज पैरवी ल। अब व्यास जी पूजा करवाइस, बोलो शंकर भगवान जय। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षो, मंगलाय तनोहरि। ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नो अग्निर्दधातु, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। बोलिए गौरी गणेश महाराज की जय। विधि पूर्वक कन्यादान के रस्म। दुल्हिन के ददा कन्यादान करिस, दुल्हिन पक्ष के मन रोय, का नसीब पाय रे बेटी, ते का नसीब पाय, सुंदर बिहा करके बेटी ल डोली म बिदा करथे, सब निगाह होई तहन तोल करही। रोय सब। केवल फेरा भर ल बचइस, कन्यादान होइस, तहन चरण पखार के धरम टीका टीके का आदेश दे दिस व्यास जी। टीका टीक दो, काबर? उहां ओइराय के बाद का होही पता? कोई पता? चल पांव पखार, धर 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 रोय। कोन? रानी अउ राजा। जा बेटी, भगवान तोर रक्षा कर। दूल्हा दुल्हिन के टिकान टिकथे। डोकरा हा, डोकरी हा, दूल्हा दुल्हिन के गोड़ ला धोके पीथे। कांपत रही। करथे नहीं। काबर? कृष्ण रुक्मणी माने गे हे दूल्हा दुल्हिन। बोलो बांके बिहारी लाल। जय। सुंदर चरण पखारत हे पैरू नगर साहब। भैया पखारत हे। अब सब मिलजुल के आशीर्वाद दीन, आशीर्वाद लीन। अब हांका परत हे। का के हांका? टिकान के बाद भांवर होना हे। जेला जेला भांवर देखना हे, जगह पोगराव हो। भीमसन खंधे रहा, एकर सुरता भुला गे रहा। मैं किंजारहूं कि किरिया खाय। रब ले कन्हैया हुदरिस, हे भीम जी, एकर बाद भांवर होही कहाथे, कहीं प्लानिंग करे हे, करही मोरे वाला ला। सन्न होगे गा भीमसन, मैं तोला भुलाइच गे रेहेंव कन्हैया, कइसे करों? अब दिमाग लगात हे भीमसेन, एके झन सोचत हे, एकर बाद भांवर, अइसे टाइप के उतारहूं त बनही। वो तो मर जाएगा, उसने वो अपने कहा है। इस टाइप के करने से कैसे? वो तो उसना जाएगा। अपनेच सोचत हे, अपनेच गुनत हे, कोई युक्ति नी लाहत हे। जब दिमाग काम नी करिस, तब भीमसेन सोचिस, जिहां वो बिलवा बइठे हे, तिहां मोला सोचे का जरूरत। भीम चालू रहिस, कृष्ण भगवान ला उठाइस। कन्हैया, काय? चल तो थोड़ा। बिकट गरमात हे भैया, चल न थोड़ा। कृष्ण भगवान ला उठा के लेगे भीमसन हा, गोठ में गोठियावत भुलियारत कते करा, वहां मड़वा में, जिहां तेल डबकत तिहां। अउ कृष्ण लेके खड़े करिस अउ डंडा धरा। कन्हैया कथे, का तरीका हे भैया? बने बइठे रहेन तेला लान ले अउ का चन चढ़ा था। का बात हे भीम? भीम अर्जी करत हे, अतका दूरिहा ले बरात ला ले आने हो, भांवर ल ते निपटा दे कन्हैया, तोर पांव परंव। कन्हैया कथे, मोला पूछ के किरिया खाय हस जी, किरिया खाय बर ते अउ फांदे बर मैं। मैं नहीं जानता कि सब रेंगे ल धरे, भीमसन गोड़ ल धर दे। ते आज मोर लाज नी बचाबे, सोच ले कि धमकी म उतार दे। कृष्ण भगवान ला भीमसन कहाय, आज मोर लाज नी बचाबे, सोच ले। कन्हैया कथे, कइसे करबे? भीम कथे, कइसे नी करंव, का करंव? धर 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 रोय, मोर लाज तोर हा। त भगत के पत के रखवारे भगवान। ओकर रोवई ल देखिस तहन उठाइस अउ कथे, चुप, बिना सोचे समझे किरिया खा देथस। भीमसन कथे, तोर भरोसा जीथन हम, तोरे भरोसा किरिया खान। तब तो कृष्ण भगवान कथे, जा, दूल्हा दुल्हिन ल ले आ, करही मोड़ दे, ओकर भार ल मैं लूहूं। तब तो भीम चलिस, जात हों किहिस अउ नी गिस, सपट के देखत भीम। रात ये बिलवा का मंतर पढ़ही, कुछ न कुछ नाटक तो करही। सही म कृष्ण भगवान खौलत कड़ाही कर गिस, तेल छटकत रहय ती करा, अउ दुनों हाथ ला जोड़िस, अग्निदेव प्रणाम स्वीकार कर। रोवत निकलिस अग्निदेव, ते दुनिया के मालिक, मोर पांव पर के पाप झन बो। का आदेश सुना कन्हैया, का सेवा करों सुना। भीम सपट के देखत हे, आगी सन गोठियात हे। कोन हे? ई मंदिर वाला। सपट के देखत भीम ह, कृष्ण भगवान का किहिस अग्नि देवता ला, ते बर, ते बर। आगी कथे, बरत तो हों। बने बर, बम्बर वाला, अउ बरे बर बरबे, लेकिन दूल्हा दुल्हिन ला झन जरबे किहिस। कृष्ण भगवान अग्नि देवता ल का इशारा करिस? बर, बने बर, बरे बर बरबे, दूल्हा दुल्हिन ला झन जरबे। ओला सुन पारिस ओ सपटू राम गदाधारी। ओ पूरा रजिस्ट्री हो गे बात। जानदारी। दौड़त आइस मड़वा घर में छांटत। ले चलो जल्दी करो, कहीं खंदे रबे त कनो अनाथ बने, जात बने का। मंतर पढ़इया दूसरा, टेस मरइया दूसरा। गांव के मन देखे, अई, ई किंजारी कथे भई, आधा झन कहा। बात भगवान की लीला के हे, सैमो सैमो करत हे सब। कोन कोन आइन, डबकत करही के अगल बगल। भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कृपाचार्य, वेद व्यास, सब आहे। भीमसन करही तीर में खड़े। बड़े भैया, भांवर किंजरना हे, आओ, करही में आओ। भीम खड़े हो बलात हे, आइए। देखइया मन बखाने, कुर्सी में बैठा रख के सही ना ये कथे। एक दाना मया नहीं, दरद पीरा नहीं हे। आइए किहिन तहन धर्मराज गांठ जोरा हे, करही में उतरे बर जावत हे, टपकत हे तेल। कुंती चेताय रहिस अर्जुन ला, तेल के परीक्षा लेबे तब उतरन देबे। जइसे धर्मराज भीम के केहे से कड़ही में उतरने वाला रहय, ओतकी बेर पीछू डहर ले दौड़िस अर्जुन, बड़े भैया रुक जाइए। पूरा पब्लिक पलट दौड़त अइसे, रुको, इस कड़ाह में मत उतरो। भीमसन भड़क गे अर्जुन बर। मैं जब किंजारत हों, ते काबर बीच में झोझा परत हस रे? भीमसन ह इशारा करे, कोन ला? अर्जुन ला। जब मैं किंजारत हों, उतारत हों, त टोके से का मतलब? कहीं जुनन तान न कहा, इशारा करे गा। कइसे बता दिही जी, मंतर दूसरा कर पढ़वा। जानन तानना, लेकिन वो तेल डबक के छटकत हे। अर्जुन इशारा नहीं समझिस, मैं कुछ नहीं चाहता, मैं पहले परीक्षा लूंगा, तेल के परीक्षा लिए बिना धर्मराज भैया को उतरने नहीं दूंगा। भीमसन अगिया गे, जब से सुन रहा हूं तब से सुन रहा हूं, परीक्षा, परीक्षा। क्या परीक्षा? ले ले परीक्षा। पब्लिक मन देखे गा, अभी भांवर नहीं होय भैया, अभी मारी पीटा होही का। दुन्नो भाई ततरसिया, एक गांडीवधारी, एक गदाधारी। परीक्षा लूंगा। भीमसन कथे, ले ले, का परीक्षा ले, ले। तब तो अर्जुन किहिस, जिस कड़ाह में धर्मराज और भाभी पैरवी को बुला रहे हैं, सबले पहिली ते उतर किहिस, ते उतर, तब तो जानों। अब मंतर काकर बर पढ़ाय? बरे बर बरबे, दूल्हा दुल्हिन ला झन जरबे, अउ दूसरा झपही त। कन्हैया उसने कहे अग्नि ला, बरे बर बरबे, दूल्हा दुल्हिन ला झन जरबे, अउ दूसरा झपही त बाँची। भीमसन सुने, भीमसेन हा करही गोल किंजरे। अर्जुन, क्या समझता है? मैं उतार सकता हूँ, कूद सकता हूँ, कूद दूंगा, कहे वो कूदे। ओकर आँखी ओला खोजे, कोन ला? तिली ले ले ले। इहाँ गड़बड़ होगे भैया, कति कर ते मंतर दूल्हा दुल्हिन बर पढ़े, इहाँ मोला कूदे ल कहाथे। कते करहा? त वो नाटककार हे, ओधम होगे हे कन्हैया हा। मन से पुकारिस भीम, आजा मोरे श्याम। कृष्ण पुकार करिस, भगवान कन्हैया झट ले दिख गे। भीड़ के बीच ले चेहरा दिख गे कृष्ण के, बीच में भीमसेन हे करही करा। कृष्ण भगवान ला इशारा करिस, उही आँखी वाला। दूल्हा दुल्हिन बर मंतर पढ़े रे, मोला कूदे ल कहा, मोरो बात, मोरो बात। त कन्हैया तक इशारा की, ले जा तोरो बात, तोरो बात। फेर भीम कहा, देख बनी को भैया नारी सुनाए वाला नो हे। कृष्ण भगवान एके इशारा करिस, यदि मुझ पर भरोसा करता है, क्यों डरता है? तब तो भीमसेन कथे, अर्जुन, क्या समझता है कि? अउ दौड़त गिस, अउ डबकत रहे मेर में। भीम कूदी, आई, देखइया मन ता। तेल में बुड़िस अउ मिटका दिस भीमसेन, भीतरी मिटका दिस। चालू होगे का? कतको झन के उच्च आदत हे। गोठियाही कम, चुकचुकी जादा बजाथे। अरे राम राम। दाई माई मन तक कहाथे, "दाई, चटक के करही वो।" उफलाते नहीं हे। देखे, तेमे दूल्हा दुल्हिन ला ओइरत रहिस हे, दाई, चटक गे। दुर्योधन के खुश होवई हे, शकुनी ल कोंटा म तीरे कहे, "मामा, काय के देखन देना, डबल पार्टी दूंगा," कहा। भीम मर गे, अब देखते देखत देखत हे, मारे सुभाग। जब तक रही मारे सुभाग, भीमसेन, अब खौलत हे तेल में, भीम तौरत हे। खौलत तेल में तौरत हे, देखत हे ते मन पगला गे। ये देखत हे ओला पूछे, "भैया, काय तेल डबकत नहीं?" ओ पार के, "काय तोर आँखी नहीं दिखत हे? त कैसे डुबकत हे?" बोल, "मैं का जा।" तेल डबकत हे तहू सही हे, भीम डुबकत हे तहू सही हे। तौर के खड़े होइस, "अर्जुन, और परीक्षा लेना है।" अर्जुन तो जान डारिस ऐसे, ऐसे इशारा में। अच्छा, उहाँ सप्लाई होथे। अर्जुन कथे, "कोई परीक्षा नहीं लेना है, उतार डार।" भीम बीच में खड़े होइस डबकत करही के, "धर्म भैया, आ, हाथ धरी, उतार, दुल्हिन ल उतार।" अब भांवर होना हे। भीमसेन कथे, "ओ, पर्रा बोहइया आओ।" भांवर के बेर अइसे नहीं करत रहिथे। "पर्रा बोहइया आओ।" ओ पर्रा बोहइया हा नेंगहा लुगरा पाए रहय, ते लुगरा ल धर के अइसे ओकर कुढ़ो दिस। "ये दे तुंहर नेंगहा लुगरा, ददा, हमन लोग लइका वाला हे, तुमन का खाए हो, का जान।" कते वो आँखी देख के डबकत तेल नहीं से करे बर दे। आय? कोई नहीं उतरिन। भीमसेन कथे, "कोई बात नहीं, आगे आगे मैं चलत भैया, पीछू पीछू तुमन चलो।" डबकत तेल भांवर होत हे काका धर्मराज पे। लेकिन कैसे संभव हे? खौलत तेल में कोई ल उतार दे, मर जाही। कोई समझ में नहीं आथे, फूल सब छींतत हे, लेकिन गोठियाए नींद नहीं परे भैया, इच्छा सोचत रहू गौ, कैसे टाइप के जरत नहीं हे, कैसे टाइप के घूमत, काबर समझ नहीं आथे। गजब है खेल निराला तेरा मोहन मुरली, मोहन मुरली वाला। तो संत समाज, कृष्ण की कृपा से धर्मराज पैरवी खौलते कड़ाह में सात फेरा पूरा कर जिंदा बच के निकले और इंद्रप्रस्थ नगरी में पैरवी माता ला ले आके पटरानी रूप में बना के राज करे लगे धर्मराज महाराज। माता कुंती के सेवा करा। और समय के अनुकूल चलो ताली बजा के भजन करें। बहुत लंबा हो गे, खिंचा गे। बोलो दुर्गा मैया की जय। पहली सब भजन करो, दो बार भजन करो, तहन उठो, बैठे रहो। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। संत समाज की जय हो। भक्त और भगवान की जय हो। समस्त दानदाताओं की जय हो। आयोजनकर्ता की जय हो। समस्त ग्रामवासियों की जय हो। नमः पार्वती पतये हर हर। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। परमात्मा की लीला आज तीन दिवसीय आपके ग्राम भेंडरी में कार्यक्रम होय। दानदाता भैया मन जो दान करत हे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। बोलिए उनकी जीवन भक्ति की जय हो।